इन्ना अने खुसमारना की कत्था है, क्योंकि नम्है इन्ना मझी सनानिवत संगी ऑफिस नू इन्ना बैसकी मंजा आदिवासी लूर अड्डा नू, और इसन कुँड़ुख़ लिटरेचर सोसाइटी की भी बैसकी रहचा, कुँड़ुख़ कत्था लेकर नमा प्रधाना रई कमेटी विस्तार की रहचा। आ इज्जी नू बबस ढेर उल्ला ती नलख नंजकर रअदस, कुँड़ुख़ लिटरेचर सोसाइटी की उपाध्यक्ष भी रहचस, केंद्रीय उपाध्यक्ष भी रहचस, और संगे संगे अक्कुन ढेर बग्गे संस्था भी अध्यक्ष रअदस, पहें जो तेंगा बेद्दन कि ईस चाला अखड़ा खोड़हा गे भी रअदस, और पद्दा पद्दा नू जे कने बेचना तोकना रई अदिन सिखबआ लक्कर रअदस। और अक्कुन हुरमी ती खुसमारना कत्था खोड़हा गे तली कि ईस अक्कुन युवा कार्य मंत्रालय झारखंड सरकार भी जो खेलगांव नू रई, अइय्या आस अक्कुन चाजरकर रअदस और छुट्टी उल्ला कुँड़ुख़ कत्था गे कने पाड़ना तोकना रई अदिन तेंगना गे चिहुट नन्दस। और ईस गही पैत नू बाबा सरन नू बहुत उल्ला सनानिवत संघ नू भी सक्रिय सदस्य के रूप नू कमेटी नू रआ करी अनेक दव ती खोड़हन अक्कुन गूटी सम्हराल लक्कर रअदस, चलबआ लक्कर रअदस। और संगे संगे टूड़ना बचना नू भी, ईस गही पैत नू भी नम्है कुँड़ुख़ खोड़हा तरती कुँड़ुख़ विश्वविद्यालय कुँड़ुख़ विभाग नू पीएचडी भी मंजा ईस गही पैत नू कि बबस एकन रअदस, आस गही व्यक्तित्व, कृतित्व, साहित्य गही रूपे नू भी ईस गही पीएचडी मंजा पूर्चा हूँ केरा। तो एन इन्ना ई लूर अड्डा नू, आदिवासी लूर अड्डा नू बबसिन परिछादन। जय धर्मे। जय धर्मे। तो बाबा, एन इन्ना मेना बेद्दन कि नीन अक्कुन खेलगांव नू जो रई, या जो ख़द्दर गही जो भाषा रई, सांस्कृतिक डंडी गुट्ठी, अदिन टूड़ताना, बचताना गही नीन नलख नना लक्कर रअदय। तो अदी गही एडमिशन मना गे एन्दरा एन्दरा क्राइटेरिया मनी अदी? तो हुरमी ती मुन्द एन बओन कि दिसंबर 24 उल्ला कुछ नलना बेचना, डंडी पाड़ना, खेल असना गही इंटरव्यू मंजकी रहचा। और आ इंटरव्यू नू होरमर तंग्है तंग्है बेचनन, डंडी पाड़नर, खेल असनर इंटरव्यू चिच्चर। तो अइय्या एन हूँ चिच्चका रहचकन। तब झारखंड सरकार पर्यटन, खेलकूद, युवा कार्य विभाग, झारखंड सरकार एंगन कुँड़ुख़ नलना बेचनन सिखाबआ गे प्रशिक्षक के रूप नू चादियर और बाचर कि भाई कुँड़ुख़ कत्थन या कुँड़ुख़ डंडिन पाड़ना बेचना गही ओरे मल नंजका रहचा, लेकिन अक्कु नीन बरचकय ख़ने एम इदिम ओरे नना लगदम और सितंबर महीना गूटी ई क्लास ओरे मंजा और सितंबर महीना ती अक्कुन क्लास चलआली और इया एडमिशन नना गे कोई खास सर्टिफिकेट या योग्यता गही कत्था मल्ला। होरमर अइय्या रजिस्ट्रेशन नना ओंगनर। कोई उमर गही सीमा मल्ला। जोंख़र पेल्लर पचगियर हूँ मने असन रजिस्ट्रेशन नना ओंगनर। तो इया एन्ने रई कि रजिस्ट्रेशन फीस अगर नेखय राशन कार्ड रई अदिन 50 रुपया और नेखय राशन कार्ड मल्ला अदिन 150 रुपया महीना फीस रई। और अक्कु एडमिशन नना गे केवल 110 रुपया नू एडमिशन मनी काली। और इया फोटो लग्गी, मोबाइल नंबर, आधार नंबर, बस इवंदम और रजिस्ट्रेशन मनी काली। तो अक्कु 52 झन इन्ना गूटी एडमिशन होचका रअनर। तो अइय्या भावी पीढ़ी गही ख़द्दर गे नलना, बेचना, डंडी पाड़ना, डंडी गही एकासे रागे रई और नम्है कुँड़ुख़ ख़ोंड़हा नू प्राकृतिक समतुल्य 12 मास गही, 13 किसिम गही डंडी रई, अदी गही रागे रई। और एन्देर एन्देर मौसम नू एन्देर एन्देर डाड़ी डंडी परतारी अदिन अक्कु सिंघा बअना मनाली और बाचर कि ख़ोख़ा नू जे बरओर आद सिखओर या मला, लेकिन नीन जे भी बरआ लगदर अदिन जे भी मुदभारे रई अदिन भी सिखाबअते कला। और अगर ख़ोख़ा नू बरओर तो बेड़ा ख़क्खरओ होले अदिन हूँ रिपीट नन्ना लग्गो। तो ई लेखे अक्कु बअना लेखे कि नम्है मझी नू फग्गु चान गही अंतिम महीना मनी, तो चैत ती शुरू मनी, तो नम्है ख़द्दी मंजा, ख़द्दी मुंजका ख़ोख़ा जेठ जतरा मनी, जेठ जतरा और ख़द्दी गही मझी नू बरोया भोटांगो मनी, सबसे जेठ गही अंतिम अंतिम नू धुरिया रई, बूढ़ी करम रई, तब फिर असार मनी होले असारी रई, फिर सवनिया रई, फिर करम रई, करम गही 10-12 किसिम गही खोंधा रई, अदिन पहिल संझा, अधरतिया, भिनसरिया, थपड़ी, झेल धुका, भरनी, ई लेखे नन्ना नन्ना किसिम गही डंडी रागे नन्ना नन्ना किसिम रई। तब करम ख़ोख़ा, करम मन बोहा बअना तबे मठा रई, जरगा रई। तब अदी गही ख़ोख़ा, करम मंजका ख़ोख़ा नम्है उगाव कुँड़ुख़ ख़ोंड़हा नू बेंजा चुंजा गही कत्था मनी, तो संगे संगे पाही गुट्ठी बेंजा नू कानर होले बेंजा डंडी हूँ पाड़नर और बेंजा गही जे भी नेग दस्तूर रीत रिवाज संस्कार जे मनी, आद पहिले गा माघ फागुन चैत तक चलआ ली, लेकिन अक्कु चैत नू गा मल मना ली, लेकिन अक्कु गही बेड़ा नू नौकरी चाकरी इतरा उतरा नन्नर औंगे बेंजा अगहन ती चैल कल रई एकदम रथ गुट्ठी बेंजा चुंजा मनी। और ई बेड़ा नू बहुत तरह गही और नलना बेचना रई, जदरा रई, जदरा गही ख़ोख़ा जे देवठान जतरा रई, माघ जतरा रई, तो ई सोहराई अगहन और जेठ जतरा। अगहन ती इतरा कार्तिक जतरा जैसे मुड़मा अबड़ा गने मंजा, देवठान जतरा ईद मंजा और जेठ जतरा और कार्तिक जतरा गही डंडी गही रागे नन्ना नन्ना रई। और इया खेल असना चाहे और वाद्य यंत्र गही जरूरत मल मनी, इया तोकना मनी। तो ई लेखे अक्कु मने हुरमी उला मला एतवार उला 12 बजे ती 1:30 बजे गुट्ठी क्लास चलआ ली। औंगे होरमा दिन बेड़ा जे भी नौकरी चाकरी ननुर आलर हूँ रअनर अदिगे बेड़ा ख़क्खरआ ओंगी। औंगे अक्कु हूँ एन बअदन कि भाई जे भी नम्है मल रजिस्टर नंजका रअनर आर अक्कु गूटी रजिस्ट्रेशन नन्तओर। केवल ईद मने कुँड़ुख़ भाखा या कुँड़ुख़ नलना बेचना गे भर छूट रई। औंगे एन अक्कु होरमारिन बअदन कि भाई इवंदा नीम बग्गे ती बग्गे असन बरा और रजिस्ट्रेशन नन्तआ और जे भी नम्है डंडी पाड़ना, नन्ना बेचना मुंजरआ लगी, चाहे ख़द्दर मल अख़ालनर अदिन सिखआ होले भावी पीढ़ी गे ख़द्दर गे होरमी अख़ोर होले नम्है समाज गही जे भी भाखा, संस्कृति, नेग, दस्तूर, रीत रिवाज जे नम्है पूर्वजर, पुरखर इवंदा उल्ला ती बचाबअनुम उइका रअनर अदिन नाम हूँ बचाबओत होले ख़ोख़ा तरता ख़द्द ख़र्रर इदिन अख़ोर और ईद हूँ तम्है संस्कृतिन बचाबओर और बढ़िया से नम्है समाज उज्जो बिज्जो और आगे बढ़रओ। तो ई लेखे एंग्है घोख रई, औंगे एन होरमर ती सहड़ा नेअदन कि भाई होरमर तंग्है तंग्है मने आसा पासा नू होरमर तेंगा कि भाई अक्कुन असन चलरआ ली, नीम असन एडमिशन होआ और नम्है डंडिन नलना बेचनन सिखा। अक्कुन नम्है मझी बबस अन्ने दव कत्थन तेंगा लियस। भाई एन और भी बआ बेद्दोन कि नम्है मझी इन्ना कुँड़ुख़ ख़ोंड़हा ता जो भी स्कूल मल केरर, कॉलेज मल केरर, या फिर आर गही पुरचा भी केरा, लेकिन कुँड़ुख़ कत्था गे जो कत्था रई या डंडी सिखरआ गे, तो सरकार भी इन्ने लेखा पहल नना लगी रई। और इन्ना बहुत आलर गे प्रचार प्रसार नना लगी रई, नाम बलदत, अवंगना बबस ढेर उल्ला असन पोस्ट मल रहचा, मैं बबा गर तिहा नंजर, और ख़ोंड़हा तरती जो तिहा नना करे दिन, इदिन पोस्ट मंजा, अवंगना कुँड़ुख़ कत्थन हुरमी उल्ला डंडी जोगना गे, चूँकि नम्है समाज गही आयना बआ हिके तो साहित्य हिको, अदी साहित्य नू नमा हुरमी नमा डंडी गुट्ठी जो रई, डंडी सिखबअना रई तो हुरमी नौकरी पेशा आलर गे भी इन्ना भी सरकार तिहा नना लगी रई, पहें नाम इन्ना बल्ला लक्कत, अवंगना बबस तेंगना की छूट नंजस कि नाम छुट्टी उल्ला भी तंगआ कुँड़ुख़ कत्थन परदआ गे, सिखरआ गे बेड़ा चिआ ओंगदत और बढ़िया मौका रई, सरकार इदी गे तिहा नना लगी रई, नाम बल्ला लक्कत, बलदत अवंगना नाम तीरदत कादत। तो एन बाबा और ई बआ बेद्दोन कि असन सर्टिफिकेट जो चिओ दिम, तो इन्ना सरकार भी मझी मझी नू पेपर नू बरई कि मला लोक कलाकार, लोक पेंशन चिओन बई, तो का अइय्या ती सिखरोर और आर गे अगर सर्टिफिकेट ख़क्खरो कालो, होले आर सरकार अदिन पेंशन चिओन बई कि होरमर गे पेंशन चिअनर, तो लोक कलाकार ओंगन पेपर नू बरचकी रहचा बाबा कि आद अइय्या काम नना ओंगो या पोल्लो। तो एन्ने कत्था रई, जैसे उमर गही सीमा गा मल्ला, एन मेंजकन कि भाई, इय्या जे भी प्रशिक्षण होओर, आर अनपढ़ रअनर, तो अनपढ़ रअनर आर गा परीक्षा टूड़ा पोल्लो, तो आर गही क्राइटेरिया एकासे मनो, तो अथॉरिटीर बाचर कि मला आर गे लिखित परीक्षा चिअना मल मनो। आरिन बई ती मेन्ना लग्गो, एन्देर एन्देर आर डंडी पाड़नर, एकासे खेल आसनर, अदी ती आर गही सिलेक्शन मनो कालो। और हुरमी ती मुद कत्था रई कि हुरमी राजी ता सरकार अक्कु जे भी प्रशिक्षण ओसकानर, आरिन सरकार तरती ले सर्टिफिकेट ख़क्खरआ ली। और आ गवर्नमेंट गही सर्टिफिकेट ती नेखय उमर 60 बरस के बग्गे मनो, अदिन कलाकार पेंशन ख़क्खरो। और कलाकार पेंशन बहुत राजी नू ओन महीना नू 8000 ख़क्खरआ ली। तो कुछ कुछ राजी नू 4000 ख़क्खरआ ली। और झारखंड सरकार हूँ अक्कु बआ ली कि एन हूँ कलाकार पेंशन होरमर गे जे भी कलाकार रओ और आर गही झारखंड सरकार गही सर्टिफिकेट रई, अदिन कलाकार पेंशन चिओ। तो ई बहुत कोहा कत्था है कि जबकि नमा गे सरकार एन्ने चिहुट नना ली कि भाई नीम एन्ने एन्ने सिखा, निमा गे सर्टिफिकेट ख़क्खरो होले निमा गे एम कलाकार पेंशन हूँ चिआ गे मने चिहुट नना लगदम, तो बहुत दव कत्था है के। तो जब सरकार नमा गे एन्ने सुविधा चिआ ली, तो नमन हूँ आ सुविधन होरमारिन अंगियारना रई, और नम्है जे भी ख़ोंड़हा ता नलना, बेचना, डंडी पाड़ना, जे भी नम्है पुरखर जतनाअर की बूटी उइकानर अदिन नमन हूँ जतनाअर की उइना लग्गो होले नम्है कुँड़ुख़ समाज ता जे भी दव दव पुरखर उइकानर आर एम सिखाबओम होले ईर उइयोर और इदिन ख़ोख़ा ता जे भी पुना जोंख़र पेल्लर बरओर और एरोर और सिखओर होले नम्है समाज नू उई बचरओ। अक्कुन अन्ने दव कत्थन बबस तिंगियस कि नाम बअदत कि सरकार नमा गे एन्दरा सहारा मल ननी एका ननी। तो इन्ना ला एरा दुनिया सर्टिफिकेट गही बरचा केरा, डाटा गही दुनिया बरचा केरा। नीन नाम नौकरी मल ख़क्खरआ लगी, नमा गे तो उज्जना बिज्जना रई दिम ख़ोंड़हा नू, पहें कुँड़ुख़ कत्था ती दिम अक्कुन अगर नाम ई लेखा सर्टिफिकेट होर जो बेरोजगार रअनर या कॉलेज नू टूड़ू बचू रअनर या प्रोफेसर भी रअनर, एकअम भी आलर अगर इच्छुक रअनर, जो बेरोजगार रअनर, आर गे अगर उमर केरका ख़ोख़ा नू पेंशन चिअर की कुँड़ुख़ कलाकार बआ करी, तो इदिन ती कोहा कत्था एन्दरा मना ओंगे, आलर। बहुत दव मना लगी बाबा कि इदी अगर ना माने कागज रओ, सर्टिफिकेट, तबे मना नाम एसकार होले आद क्राइटेरिया भी छिंडक रई, नाम चिआ, उन्दा दिना नौकरी मा चिआ लगी सरकार बालदत। अगर एन्ने लेखा सरकार जो प्रावधान नना लगी, इया होरमा खोड़हा ता आलर गे चेतना चाहिए। आद सर्टिफिकेट रओ होले आद उमर केरका बाद नू बहुत आलर गे पेंशन भी ख़क्खरो, तो अत्तु भी कुछ आलर उज्जा बिज्जा मनर, एन्दरा मला तो कम से कम मंडे उखी गे तो आद खोराकी तो मना ओंगी। एकदम। तो एन्ने बहुत बढ़िया रई। और अक्कुन चेड़ा जोंख़र पेल्लर या कॉलेज ननू आलर ती बओन कि अगर ई सर्टिफिकेट होओर होले एकाने डीएलएड की कोर्स मानी टीचर ट्रेनिंग, अक्कुन हुरमी लूरकुड़िया नू सरकार मन पेपर नू बरचकी रहचा कि जनजातीय वाद्य यंत्र या जनजातीय भाषा नू लोक कलाकार या कलाकार एन्ने किसिम गही सिखबाना गही भी तिहा नंजकी रई। तो अइय्या अगर नाम चेड़ा जोंख़र पेल्लर अगर नाम इय्या भाग होआ करे सर्टिफिकेट होओर तो सर्टिफिकेट बेकार मल काली, अदी एका बारी चाड़ पड़ा ने हूँ बलना, मैं अदिन उचकन ती दव मनो तो बहुत दव बाचकय बाबा और तिंकय और एन बअदन की चैनल नू इस सरना युवक संघ की चैनल नू नलख भी नन्दस और अक्कुन एन्ने एन्ने नलख नना खतरी गे बाबस ती अर्जी ननोन की और एन्ने लेखा बरओस और खोड़हा नू यूट्यूब चैनल की माध्यम इन्नेला चूँकि बेड़ा आलर हेद्दे ती पोल्लनर भेंटारा, पहें होरमर की मोबाइल की जुग बरचा केरा इन्नेला। तो होरमर एरोर और खोड़हा ती अर्जी बिनती भी ननोन एन कि एन्ने लेखा जो सरकार तिहा नना लगी, आद बेकार मल कालो, अउना बग्गे ती बग्गे आलर बरा इया नाम सिखरोत और बाबा गर सिखरआ गे रअनर दिम आगे कत्थन पढ़सोत, होले एंगा लगी कुँड़ुख़ खोड़हा नेला गुला नू जो बेरोजगारी बअदर, सरकार एन्दरा हूँ मा चिआ लगी बअदर, तो अदी गे क्राइटेरिया गे नमा गे होरमर गे तिहा नन्ना चाही। तो एन अन्ने दव बअदन बाबासिन कि नम्है इन्ना आदिवासी लूर अड्डन बरआ करी, तंग्है जो कत्था रहचा, अदिन तेंगना गे चिहुट नंजस। तो और ओंघन बाबासिन धैन बअदन और जय धर्मे बअदन और एन्ने लेखा कत्था, पुना पुना कत्था नम्है बुजुर्ग बाबा गर, लूरगरिया बाबा गर एन्ने लेखा कत्थन और एम तेंगना गे चिहुट ननोम। औंगना ई चैनलन रई, अदिन नीम सब्सक्राइब ननके, लाइक ननके और कमेंट जरूर चिके कि एकअम कत्थन नीम आले एम चिहुट ननोम कि दव बेसे अंड़सताना गही। तो इदिन जरूर नीम कमेंट और शेयर ननके और तिंगबाके और चिहुट ननके और खोड़हा नू बीड़ना गे भी चिहुट ननके, ताकि नाम बरना उल्लन जो कत्था रई अदिन सरकार हो या तंग्है खोड़हा ता रई अदिन दव दव कत्थन एम तेंगना गे चिहुट ननोम। तो एम्है इन्ना कत्थन मुंजदम, होरमारिन और हूँ दव बेसे सब्सक्राइब ननके, होरमारिन जय धर्मे।